राम जी सारा ने, कैसे होंगे? ठीक ठाक होंगे सभी। एक और प्यारे से नए ब्लॉग में। तो ब्लॉग कर दिया था मैं 4 बजे, तो मैंने 4 बजे ब्लॉग कर दिया था भाई। मैं प्लाट आया फट्टा, मैं फट्टा हटा कर आज अड़े की भैंस के ठाण थोण धोरा की साफ सफाई करूँगा भाई। इसके साथ में साफ सफाई के साथ में काम है। तो भाई पहले तो मैंने फट्टा हटाया, मैंने फट्टा फुट्टा हटा के ने और सारी ईंट आट हटाऊँगा। फिर ईंट हटाई भाई, मैंने नून तो भैंस का चाल की फट्टी ने पहले मैं सरका दी उरे ने। तो भाई हमने कट्टे रखा करा इसके ऊपर, फट्टा के ऊपर। तो भाई मैंने लेकर नीचे का तो पहला ईंट हटाई, मैंने ईंट हटा दी हूँ। ईंट हटा के ने इतने मैंने करया काम स्टार्ट। मैं जल्दी जल्दी काम ने खेंच दियूँ हूँ मीटर ने। तो भाई मैं जल्दी जल्दी अपना हाथ चलाया, मैं हाथ ने चला के भाई यो खुरपा गल गया, मतलब कि ठाण थूण धोवा है। तो भाई सारी चीज़ गल जा, मतलब खुर रहा था भैंस का मान का, गा का मान का। तो भाई मैंने ईंट हटाई, फिर ईंट हटा कर ने मैं अड़े का नरा कूड़ा, नरी गैर कूड़ा गोबर हो रहा है, पहले मैं अड़े का संगवाऊँ। फिर भाई मैंने मच्छर मुच्छर लड़ा है भैंस का, मैं इतना मच्छर लड़ा है। तो भाई भैंस की तो साफ सफाई करनी बना है भैंस के ठाण की। तो भाई मैंने भैंस के ठाण की करी साफ सफाई। फिर मैंने नून का तो कोनी, मैं उरे को आकन है। फिर भाई जल्दी जल्दी फिर मैंने करया काम। फिर भाई मैं हाथ तै मोटा मोटा घाल्या मैंने, मैंने इबी ना संगवा तो दिया है, थोड़ा सा मोटा मोटा हाथ तो और मार दूँ हूँ। फिर भाई मैंने कट्टा हटाया, मैंने कट्टा नहीं, कदे कट्टा डब जा रहे तो मैं फिर मैं मोटा मोटा सूखा सूखा था तो वो मैंने हाथ तै घाल्या पहला भाई। फिर आला भी है, सूखा भी है। फिर मैंने खिड़की खोली भाई, नू तो साफ दिखा कोनी, ले मैं खिड़की ने खोल के ने और फिर का लगा दिया भाई मैंने खुरपा। मैंने खुरपा लगाने के बाद या खिड़की डट जाएगी भाई, बार बार या खिड़की डटे नहीं थी। तो भाई भैंस का तो करना बना है। तो भाई आपने पूरा ब्लॉग देखा होगा, कैसा लगा पहलड़ा भी और आज का भी देख लेना। तो भाई नरे बीच में नरा गोबर गोबर हो रहा था, नरी गैर गुर हो रही थी, मतलब इसने पहले मैं तारूँगा, यूँ तो यह उतर गया ना, पहले मैंने सामर आड़े का, मतलब मोटा मोटा ने पहले मैं सामर की हूँ। फिर सामर का ने मैंने जल्दी जल्दी अड़े का सामर के काम ने ख़त्म करूँ। फिर भाई घणा ही काम सी भी, भाई तूड़ा भी लेना है, मतलब भैंस भी प्या के लेनी है, बहुत सारा काम है भाई, बहुत सारा। मतलब ध्यान में तो थी नहीं भाई, ब्लॉग स्टार्ट कर ले, पर ध्यान में तो कुछ नहीं थी, एकदम ध्यान में आया कि भाई ले आज ब्लॉग बना ही लूँ हूँ। तो भाई ध्यान में तो मतलब कि साबत दिन हो गए थे, सोचते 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 फिर मैं तो भाई बण्या कोनी ब्लॉग में। ले आज ना बना, इब तो बना कर डाल लिया था भाई। फिर तो मैं दिमाग में आ गया है, फिर भाई मैंने करे ब्लॉग स्टार्ट। फिर भाई मैंने खुरपा तो रगड़न लग गया था, मैं ना मिले गैर ना तो मैं आज उतार कर छोड़ दूँगा। भैंस का तो मच्छर मैं भी ना लड़न दूँ। तो भाई मैंने पहले तो मैंने खुरपा तो सारे तक तारया। देखो भाई मेरे हाथ की क्या हालत होगी है, गाल गाल के संगवा संगू के ने हाथ देखो मेरे कैसे हो गए। फिर मैंने सारे का तो तारया ऊपर नीचे का, फिर ऊपर नीचे का तारण के बाद मैं ले ये भी ने भैंस तो भाई खड़ी हो जा है चर चर का ने, मैं ले इतना मैं जल्दी जल्दी संगवा दियूँ, काम ने ख़त्म करूँ। फिर भाई मैंने तारण की तो बारी आ रही थी, मैंने नू भीत कभी भाई सारे का तारना पड़ा है, मतलब काम स्टार्ट करने लग जावा तो सारे का तारना पड़ा है काम ने। तो भाई थोड़ा सा इग्नोर कर देना, मतलब कि ट्रैफिक ट्रैफिक बहुत ज़्यादा आ रहे हैं आजकल, तो भाई इसलिए मैं माफ़ी चाहता हूँ, कोई गलती हो तो माफ़ी कर देना। तो भाई अड़े का पहला मैंने करया, मिले ये भी आ गई है बारी झाड़ पूछ का ना भाई, झाड़ पूछ की। फिर भाई फिर नू तो यो मतलब भीत का और मार दियो इसने। फिर थोड़ा सा मैंने भीत का और रगड़या यो, मैंने नू तो ले भीत का और रगड़ कर सारे का खेंच लिया हूँ मैं। फिर भाई मैंने अड़े का तो मैंने तार दिया था यो खुरपा तै। फिर मैंने सारी से भाई माटी माटी खेंच ली थी, मैंने सारी ना खेंच की और इसने डाल दूँगा। फिर भाई मैंने जल्दी जल्दी अड़े का मिले ईंट भी जचानी है बड़े का। फिर मैंने मंजन मुंजन मार के भाई सारे का मंजन मारी। फिर मंजन मार मुर के ना फिर ईंट की बारी आ जा, धरण की बारी। फिर भाई ये अपना सामान जचान के उसमें लग रहे हैं, तो वे अपने जल्दी जल्दी अपना सामान जचावेंगे। फिर सामान सामान जचा के ना और फिर मैंने ईंट भाई मंजन गैल झाड़ी, पहले मंजन तो गैल झाड़ के ना इसने झाड़ पोछ की दोनों ने बराबर ईंट जचा की फिर जल्दी जल्दी इसने धर दूंगा। भाई ईंट की तो मन्ने पूछ, बार बार खिड़की बंद हो जा है भाई। ये खिड़की ने तो भाई बहुत बुरा हाल हो रहा घर का, मतलब घर संगवाना मुश्किल हो जा है। तो भाई काम भी ज़्यादा हो जा है, खेत का, खेत मतलब प्लाट का, लत्ते का, डांगर धोर का, झाड़ू पोछा, भाई यो भी घणा ही हो जा है। तो भाई फिर मन्ने आड़े का यो नू तो हो कोनी मिले, जल्दी जल्दी मतलब कि स्टैंड भी बड्डा घणा है, मतलब सारा साफ ना दिख रहा नीचे तक का व्लॉग। तो भाई मतलब 5 बज गए थे अड़े के पे, 5 पहुँच तो मतलब बजे भी ना थे, इतने टाइम हो रहा था भाई, मतलब 4:30 होए थे। तो भाई मैंने व्लॉग 4 बजे से, ये ईंट साफ है, देखो कितनी गंदगी माच रही है ईंट की, बहुत ज़्यादा इतनी ईंट माच रही है। ईंट की हालत गैर भी नरी भरी है इसमें, ईंटा में। तो भाई यहाँ खुर्च खुर्च कन है घाल्या फिर भाई मन्ने, फिर मन्ने बारी आ जा है, बारी आ गई फट्टा जचाने की। फिर मैं ले, इब तो मैं ना फट्टा जचा दूँ हूँ। तो भाई इब तो काम संगवा दिया मन्ने मोटा मोटा। मैं ले इब फट्टा जचा दियो, फट्टा भाई मन्ने तो जच नहीं रहा था, मतलब कदे परे ना घुमाना पड़ा भाई, कदे परे ना घुमाना पड़ा है मन्ने। तो भाई यो जच नहीं रहा था मन्ने। फिर मम्मी बोली, नू नू जचा, इसने करके ना यो उल्टा जचा दिया। भाई मैंने यो फिर हटाया, फिर मैंने हटाने के बाद मैं इसने फिर हटाऊंगा और फिर इसने सही करूंगा भाई इसने मैं। तो भाई फट्टा भी जचाने में भी बहुत टाइम लग जा है, इतना टाइम लग गया था बहुत जचाने में। कदे भाई ईंट पड़ जा, कदे भाई फट्टा पड़ जा है। फिर भाई मैंने अपना जचा तो दिया था भाई, मम्मी बोली, इस कट्टा ने तो नू मत ना करे। फिर 16 करके इसने जब करके धरे इसने। फिर भाई वो मैंने फिर अपना जचा दिया था मैंने सारे का, अपना काम कुम ख़त्म कर दिया था भाई। जचा जचू के ना अपना सामान मैंने तैयारी कर दी सामान की। फिर भाई सामान तो मम्मी बोली, इसने फिर ठा, इसने मतलब गेट के ना, इस गेट ने भाई ठा फिर दोबारा। मम्मी बोली ना यो बछा ले, यो तो मतलब तूड़ा घालण का है, सॉरी मैं भूल गया था। तो तूड़ा घालण का भाई मतलब गोबर का है, इसने बछा ले, सूखा पड़ा है। फिर भाई फिर मैं लट्ठ जचाने की बारी आ गई है। फिर मैं भाई साइड में ही धरण लाग रहे था, मतलब इन लट्ठा ने भी भाई लट्ठ भी सारी का पसरे रवे है, तो भाई ये कट्टे कुट्टे धरण की जगह नहीं रहती, मतलब कि तोड़ा ताड़ा की जगह नहीं रहती, इतनी जगह खराब हो जाए बस बहुत ज़्यादा। फिर मन्ने का यो सारे का लट्ठ लुट्ठ धरे भाई, ये जचाए जचुए मन्ने सारा। तो भाई काम भी इतना हो जा है बहुत ज़्यादा। तो भाई आप वीडियो देख्या करो, लाइक और कमेंट शेयर करया करो, लाइक और सब्सक्राइब आपने। तो भाई इतनी मेहनत से व्लॉग बना के डालते हैं, फिर भी लाइक और सब्सक्राइब ना करते हैं भाई। अन मत किया करो कोई भी, सभी अन कर देते हो, हम सभी का रिटर्न करते हैं और फिर भी मैं अन कर देते हो, ऐसे मत किया करो भाई। तो भाई हम भी आपको सपोर्ट करेंगे, तुम भी हमको सपोर्ट करो। तो भाई एक दूसरे को सपोर्ट करेंगे जब भाई आगे बढ़ेंगे, इतना आगे बढ़ेंगे नहीं भाई। तो भाई मैंने अड़े का सारे का काम वाम कर दिया भाई, उल्ट पुल्ट सामान हो रहा है बहुत ज़्यादा। फिर भाई मैंने मांजन की सी, मतलब बार बार मांजन की सी खंड गई थी, तो मैंने नू की नू मांजन गेर का ने मैं ले जिसा भी सामान जचा है और मोटा मोटा जचा है, सारा जचा जुचू का ने एक साइड में करूँ। फिर भाई मैंने बॉल भी गेर दी थी। बॉल मतलब हम खेला करते बचपन में भाई, छोटे छोटे थे जब, इतनी याद आया करती बॉल की, देखती मैं खेला करते भाई, हम छोटे छोटे थे जब भी, मतलब गुच्छा खेला करते। तो भाई या बड्डे हो गए हैं, तो कुछ खेलण नहीं पाते भाई हम। तो भाई पहला तो इतनी खेला करते, बहुत ज़्यादा खेला करते भाई। बचपन तो बचपन था हमारा भाई, वो खेलण का गुच्छा डंडा मतलब कहते हैं इसको। गुच्छा मतलब बॉल बगा कने आउट कर दे भाई, शरीर का लाग जा तो बॉल आउट हो जा है। तो भाई बहुत खेले हम, बताइए कमेंट करके आप कौन कौन ये गुच्छा खेले हो, तो कौन कौन नहीं खेले भाई। तो भाई हम तो इतने खूब खेले हैं, खूब। तो भाई हम भी भाई सब खेलते हैं, छोटे छोटे थे जब भी। तो भाई अपना हो गया है काम ख़त्म। भाई मांजन फिर आ जा उसण की बारी, मले इब थान ने उस दूँ हूँ मोटा मोटा। भाई अड़े का सारे का मन थान उसया, मन थान थून उसकी ने। मले भैंस का गद्दा भी पाट रहा है, यो भी नया लेना है भाई। मतलब आगा का नया गद्दा आया होगा भाई, भैंस भी एक जगह नहीं बैठा है, मतलब सारे चक्कर काट कूट की ने जब इस गद्दा ने पाट दे है भाई। इतने पैने खो रहे हैं भैंस के, मैं क्या ही बताऊँ आपने, इतना पैना खो रहा है भैंस के बहुत ज़्यादा। भाई फिर अपना झाड़ू झूड़ू काट के ना काम कुम खत्म कुम करके ले जल्दी जल्दी अपना काम ने खत्म कर लियो हूँ। और फिर भाई अपना झाड़ू झूड़ू तो मैंने काट दी थी देख सारे का, भैंस का तो थान ऊंच दिया था भाई मैंने। फिर मैंने गद्दा ना हटा के थोड़ा सा नीचे एक और गैर काट दूँ। फिर भाई मतलब कूड़ा रह जहाँ तो काम खंड। फिर यो मतलब भाई इस गद्दा ने ठाऊँ था, मतलब यो सा ईंट पड़ जाती गल गल। फिर मैंने यो गद्दा हटा ही दिया था इतने में। फिर मैंने फिर नीचे का गद्दे को देख लिया कि भाई नीचे तक भी बहुत ज़्यादा रवा है, मतलब कि इसमें गोबर गोबर फंसा रहा है भाई, इसमें इतना गोबर फंस गया है, बहुत ज़्यादा गोबर फंस गया है इसके में। मैं फिर आ जा है सीख घालण की बारी। फिर भाई मैंने फिर मैं बार बार सीख लकड़ी ही, और फिर आज मैं इसने सीखा ने सारा ने संगवा के छोड़ दूंगा भाई। फिर मैंने घाली सीख, मतलब मम्मी बोली छोटी छोटी ने तो छोटी छोटी मांजण की छोटी छोटी में घाल दे भाई, बड्डी बड्डी मांजण की बड्डी बड्डी घाल दे भाई। फिर नू तो मन्ने आया नहीं, मैं सारे ने एक में घाल दी, मतलब बड्डी उसमें, बड्डी मांजण में सारे ने घाल दी, चाहे छोटी हो चाहे बड्डी हो, इन सारे ने घाल के जब भाई ख़त्म करूँगा। तो भाई मैंने अपनी लागी तो मैं घालण सीखा ने, तो मम्मी उसते उसते सीख खराब हो जाए, इतनी सीख खराब हो जाए बहुत ज़्यादा, इतनी सीख मुश्किल हो जा है सीख घालण में। फिर इसने उसो फिर भाई बार बार सीखा ने घालो, इतनी वो है सीख घालण में परेशानी, इतनी परेशानी हो जाती है बहुत ज़्यादा। तो भाई मैंने तो इतने में घाल दी थी सीख। फिर ऊपर भी भाई और भी काम था, चाट बाट धरनी थी। तो भाई फिर अपनी सीख घालण की आ जा है बारी। फिर अपनी ने, और भाई अपना हालचाल बताओ भाई, आप कैसे हो कैसे नहीं हो। तो भाई फोन, इतनी गर्मी पड़ा है, फोन भी तत्ता हो जाए है बहुत ज़्यादा। तो भाई फोन भी धरता धरता, मतलब चलता चलता फोन इतना गर्म हो जा है, इतना गर्म हो जा है बहुत ज़्यादा, बहुत ज़्यादा गर्म हो जावा है। फिर अपना ने तो भाई फोन तो गर्म होएंगे, मतलब फोन ने भी गर्मी लगा है, हमें माणसा ने भी गर्मी लगा है, तो भी गर्मी सब ने लगा है। इतनी गर्मी हो रही है भाई, इतनी हद पाट रखी है राम जी ने, इतनी ज़्यादा। तो भाई फिर आ जाऊँ मैं ऊपर, फिर आ गई भाई ऊपर की बारी। फिर देखा तो भाई राख घाली मन्ने अड़े का। फिर भाई मन्ने राख घाली, भले राख रूख घाल दूँ, या भी उड़ने लग रहे हैं। तो भाई राम जी इतनी, फिर मैंने मोटी मोटी हाथ तै राख घाली, फिर मैंने गद्दा गुद्दा पाड़ के ना चूल्हे चाल्हे मां का सारे का राख लेके, और भाई सारी तसले में घाली जो भी कूड़ा था, मतलब कि भाई, मतलब चाट बाट धरा है तो राख भी हो है, तड़के कूड़ा वाला भी आ भाई, उसमें गया ना, फिर भी इतना कूड़ा हो जा है बहुत ज़्यादा। पता नहीं इतना कूड़ा आवे कित तै है, राम जाने। फिर भाई मैंने सारे का झाड़ पूछ की अड़े के छत की कर दी थी सफाई। मैंने जल्दी जल्दी ने सफाई कर दी हूँ, और तो काम होगा नहीं। तो मैंने हाथ हूथ जोड़ के ना भाई, हाथ झाड़ के, और फिर मैंने ऊपर धर दिया था तसला, मैं ले एक आधा काम ख़त्म हो गया है। इन फुकनिया ने भी चूल्हा धोरै धर दूँ, सारा ने एक साइड में धर दूँ, फिर परेशानी ना होगी सारा की। फिर भाई बारी आ जा है कोर घालण की बारी। फिर भाई मैंने जल्दी जल्दी कोर घाली। मैंने घाम में तो सूख तो गई है ये, इनने मैं एक एक करके टपा में घालूंगा तो बहुत वार लाग जाएगी, इतनी वार लाग जाएगी बहुत ज़्यादा। भाई दो चार तो मैंने आंगला तै घाली, मैंने आंगला तै तो नू तो तान भाजा कोनी, भाई नू तो तान भाजा कोनी, मैंने आंगला तै, मैंने आइडी है, मैं ठा के इसने पल्ली ने और इसका टप में मैं गेर दे इसने ठा के ना। फिर मैंने जल्दी जल्दी भाई मैंने टप भी पानी का भरया था, मैं यो रताया जल्दी जल्दी में। फिर भाई नीचे तै हाथ डाल के, मतलब अड़े के पल्ली के नीचे हाथ डाल के और सारी इसने इसमें मोदी मार दी। अब फिर भाई मैंने मार दी थी मोदी इसमें, मतलब इसमें गोबर का पर पाथ्या करें या पुरानी पल्ली हो रही है, तो भाई इसमें सारे तो टप भर गया था, इतना ठाडा भर गया था। अब भाई ये और भी कोर बच रही थी, ये भी घालनी थी। फिर भाई मैंने सारे की मैंने करी छात की साफ सफाई के साथ में। फिर भाई मैं गेरूँ मैं रसोई में, तो रसोई में भी भाई फिर ये मतलब मींह आ जा, तो भाई ये भीग जाए सुक्की सुकाई, मतलब फूटी फूटी कोर है ना, ये काम आ जाएंगी चूल्हा में लगा, मतलब हांडी हुंडी लगाण में। तो भाई फेर आ जा रसोई में जाणे की बारी। फेर भाई मैं फेर पहुँच गया रसोई में। फेर रसोई में जाणे के बाद मैंने तो मन में ठा के, यो ठा के टप मोधा मार दिया भाई मैंने। मैंने मोधा माधा मारण कने अर इसने मैं साइड देसी कर दूँ काम ने खत्म। भाई ऊपर का तो मतलब सारा काम हो गया था, मतलब झाड़ू झूड़ू रह रही थी कढ़नी अड़े की सारे की। फेर मैंने जल्दी जल्दी भाई हाथ में ने संगवाण लाग गया था। फेर मैंने काढ़ी मेरी माड़ी सी झाड़ू, फेर झाड़ू झूड़ू काढ़ के फेर मैंने सरकाए, मैंने इनने सरका के ना कोर ने ऊपर कर दूँ हूँ, न्यू तो ये बार बार नीचे आवेंगी। फेर मैंने सारी कोर ऊपर बगाई, फेर ऊपर ऊपर बगा के ने फेर मैं झाड़ा में पूंछण लाग गया था भाई टप ने। फेर मैं ले रसोई में भी इतना बुरा हाल हो रहा था भाई, बहुत तो ज़्यादा। मैंने एक दिन रसोई संगवाई थी, इतनी संगवाई थी रसोई बहुत घणी। फेर रसोई में भाई मेरा सारा ब्लॉग कट गया, एक दिन बनाते बनाते सारा ब्लॉग कट गया भाई। मतलब कि फोन ब्लॉग बन नहीं पा रहा था भाई, मतलब अधम रुक जा था, फिर वो काटना पड़ा भाई मन्ने। भाई आपसे पूरा ब्लॉग दिखाना पड़ता है, मतलब कि फोन की मेमोरी भर जाए तो ब्लॉग बनने नहीं पाता। तो भाई फेर मैंने एक दिन तो मैंने रसोई की सारी की साफ सफाई करी थी। तो भाई जब ब्लॉग बनाया नहीं, मतलब जिसा बनाया था, जितना बनाया था वो मैंने उल्टा कटवाया भाई मैंने उल्टा ब्लॉग पर, मतलब गेरा तो था नहीं मैंने। तो भाई एक दिन फेर बनाऊँगा मैं रसोई का सारा ब्लॉग, और जिसा भी होगा मैं आपने सभी ने दिखाऊँगा। तो भाई बाय बाय सभी ने। बारी आ जा है हाली लगाण की बारी। फेर भाई मैंने गोसे गासे फोड़ फाड़ की, फेर मैंने लगाई हारी। मैं ले इब ने धरूँगा चाटण धणी। फेर भाई चौड़ी चौड़ी मन्ने जिसी हारी आवे है लगाणी, मैं तो उसी हारी लगा दूँ हूँ। पर मम्मी बोली, "चौड़ी चौड़ी लगा, भीड़ी भीड़ी लगा।" तो मम्मी बोली, "ये फूटी कोर काम आऊँगी, ये गोसे तो मतलब कि सूखे हैं, मतलब ये थोड़े थोड़े आले हैं, इसलिए तू फूटी फूटी कोर ले ले और इनने गोसा ने धर दे।" फेर भाई मैं ल्याया दो चार टप में घाल की ना, मैं ल्याया दो चार टप में घाल की, और फेर इनने मैं धरण लाग गया था हारी। भाई घाम भी पड़ रहा था इतना, और फोन भी कसूता गर्म हो रहा था, इतना गर्म हो रहा था बहुत ज़्यादा। फोन भी भाई ज़्यादा, फेर मम्मी बोली, डांट मारने लग रही थी भाई मम्मी, तो भाई फूटी फूटी कोर घाल, तो गोसा ने क्यों खराब कर रहे हैं गोसे, नू है, नू है भाई सारा। पे मन्ने तो भाई छो आ रहा था, मैं कुछ बोल्या नहीं भाई। छो भाई सब ना आवे, मतलब कि गोसे तो तावड़े लागे भाई, फूटी फूटी कोर के लाग गए हैं भाई, इतनी अच्छी फूटी फूटी कोर है। तो भाई सारे मन्ने कोर जचाई, फिर मैं ले जच तो गई हैं कोर सारी। इब मैं ल्याऊँ माचस मुचस भाई, फेर माचस ल्या के फेर मैं पन्नी पुन्नी गाल के ना फेर लगाऊँ मैं आग। फेर भाई मन्ने इतने में कोर कार फोड़ के ना भाई इसमें इसका मैं घाल ली। फेर फोड़ फाड़ के भाई कोर इसका मैं घाल के रेडी कर दी थी। फेर भाई सारी मम्मी बोली, "नहीं मानने तू।" फेर मैं भाई, के मैं गर्मी से परेशान, के मैं भाई काम ते परेशान। तो भाई इन दोनों काम, भाई काम भी ज़रूरी और गर्मी है, गर्मी अपनी ज़रूरी। और फेर भाई अपनी वो भी करना पड़ा है भाई। मैं इतने में लिया था कागज़ और बोडल, मैं ले बोडल भाई, या माचस तो मतलब फूक रही थी ऐसा, मतलब कि इतनी ख़राब सीख थी भाई, थोड़ी सी है जब भाई उड़ जाती और जब भाई हारी पट जाती भाई मेरी, तो भाई सारी सीख टूट रही थी या। फेर मैं और ले आया माचस, मैं माचस मुचस ले आऊँगा और फेर घाल लूँगा माचस बगाई, इतने में ब्लॉग हो जाएगा 1 मिनट का। और फेर भाई मैं इसने बंद करके फेर मन्ने अपने आप पर लेना पड़ा। फेर भाई मैं, फिर हवा भी चल रही थी भाई, इतनी हवा चल रही थी बहुत ज़्यादा भाई, आग बढ़ नहीं पा रही थी भाई। मैंने फेर एक सीख में, दूसरी सीख में भाई मैंने आग बाल दी थी। तो भाई जल्दी जल्दी मैं ले आग बढ़ जा और जल्दी जल्दी अपना धर धुर के अपना काम कुम खतर के नीचे चाल के और फेर पाछे अपना तूड़ा ताड़ा घेर के फेर नहा लिए भाई अपने आराम ते। तो भाई आग तो बल गई थी, मतलब इब तो भाई गोसे भी सूखे सूखे हैं और बोडल भी सूखे सूखे हैं। आज चपदे आग बल गई थी, इसी बढ़िया चाटण देगी भाई, इतनी बढ़िया चाटण देगी बहुत ज़्यादा। भाई आप मेरी वीडियो आप देखने पसंद नहीं करते, आप ज़रूर बताइयो कमेंट करके, आपने मेरी वीडियो पसंद लगती है कि नहीं लगती है। भाई आप बताया करो सभी, तो भाई आप नहीं बताओगे तो भाई हम अपनी गलती पे एहसास करेंगे। तो अभी आपकी वीडियो अच्छी नहीं बन रही, थोड़ी ढब सर वीडियो बनाओ और ढब सर की वीडियो बना के डालो, वो भी हंसी मजाक वाली। तो भाई हम तो हंसी मजाक वाली भी डालते हैं यार, फिर भी लाइक्स नहीं आ रहे, नहीं कमेंट्स आ रहे भाई। भाई लाइक और कमेंट भी कर दिया करो साथ साथ में भाई, और शेयर भी कर दिया करो, लाइक भी कर दिया करो, कमेंट भी कर दिया करो। तो भाई आपके वीडियो पे भी लाइक नहीं आ रहे, कमेंट मतलब व्लॉग पे भी लाइक नहीं आ रहे। तो भाई आप बड़े बड़े यूट्यूबर को तो लाइक कर देते हो, हमारे जैसे यूट्यूबर को भाई लाइक भी नहीं करते। तो भाई आपसे क्षमा मांग रहा हूँ आपसे, कोई गलती हो तो माफ़ करना भाई, गलती हो तो माफ़ भी कर देना, ना गलती हो भाई माफ़ भी कर देना। तो गलती हो तो भी माफ़ करना, ना गलती हो भाई तो भी माफ़ करना भी, ठीक है। और भाई लाइव में भी आया करो मिली में। तो भाई हम दोनों टाइम लाइव चलाते हैं, दोपहर में 12 बजे और शाम को 8 बजे। तो मतलब कि मैंने ढकण का तो पाया नहीं, फिर मैं तवा ही ढक दिया ऊपर मैंने। फिर मैं तवा तो ढक्कन मिले तो आइस लग जाएगी अपने आप पे। इब तू चाल अपने झाड़ू झूड़ू लाग जा काढण। फिर भाई मैं उठ लियो थो, उठ आठ के ना, और फिर मैं चले गयो परे ने, मले बंद तो होई कोनी, मैं बंद करनी भूल गयो। और फिर इतने में आयो मैं, मम्मी बोली चाट ना रोड़ दे, फिर मैं बैठ कर चाटने लाग्यो रोड़न। फिर भाई काचा रह जा है, इतना काचा रह जा है, मतलब ऊपर ऊपर का तो, नीचे नीचे का तो रह जा है, ऊपर ऊपर का रह जा है भाई चाट रंधना। तो भाई इसी तेज भी आग बल रही थी, और भाई तेज भी आग बला थी। मैं फिर इतने में आ जा भाई हुस्सण की बारी। तो मैंने भीतर का हुस्सा, पहला मैंने भीतर का चुबारे माथे झाड़ू मार दूँ हूँ। फिर मैंने नीचे बैठो, मैं नीचे बैठ के ने फिर मैंने काढ़ी झाड़ू, फिर झाड़ू झूड़ू काढ़ के ने फिर भाई मतलब जाले भी लागे थे, और भाई मतलब कि अड़े ईंधन जाए थे, इसलिए या काली काली भीत हो रही है। एक दिन आग लग गई थी, मतलब ईंधन मैं बुझाना भूल गया था भाई। जिसे मतलब बुझा चूल्हा की आग, तो मैंने मतलब कि लाकड़ी बुझा कर धरती तो दी थी, पर मेरे ध्यान में नहीं आई। मतलब कि हम चले गए थे नीचे, मैं नीचे चले कर ना वीडियो बनाएंगे ऊपर चाल के चाल। तो भाई ऊपर आके देखा भाई होली सी लाग थी मंगल। भाई जब तो मेरा फ़ोन तो नया आया भी नहीं था, तब तक पुराना फ़ोन था, तो भाई आपसे मैं दिखाने नहीं पाया व्लॉग में। तो भाई आग देखो, भीतर तक आग लगी थी, मतलब कि बल्ब जल गया था भाई, और दीवार फूक गई, इतनी काली दीवार हो रही है, बहुत ज़्यादा दीवार काली होगी। तो भाई हो गया नुकसान। तो भाई ईंधन तो मतलब तो सामान तो बच गया, ईंधन तो और भी आ जाओगा। तो भाई मैंने करका ना, फिर मैं आगे हाड़े का भी मैं धुम्मा ही धुम्मा हो रहा है। फिर मैं हाड़े की भी झाड़ू काढ़ दूँ हूँ। फिर हाड़े का भाई, हाड़े के भी झाड़ू काढ़ी, चूल्हा चाल्हा धोरा का भी, चूल्हा धोरा का भी बहुत वार हो जा। देख, काढ़ते काढ़ते कितनी ही काढ़ ले भाई झाड़ू, उतना ही कूड़ा फेर हो जा। मतलब कि चाट बाट बाखर बुखर धरा है, तो भाई यो उड़ उड़ सारे का सारी छात पे फैल जा है। इतनी छात पे फैल जा है, मैं आपने कितने संग वाले भाई सारा करना, कितनी साफ सफाई कर ले, उतनी ये भाई ज़्यादा एक काम खंडा है भाई। दोनों टाइम छात ने हुस्सा सा, और फिर भी वो हालत पावा है। तो भाई नीचे तो मैंने सरिया, मेरी आंगली के लगी भाई, मैंने सरिया उठा कर ने, पर सरिया के नीचे का भी झाड़ू काढ़ी। मैंने पहला इस सरिया के नीचे का काढ़ के, फिर अरे का सरिया नीचे का झाड़ू काढ़ दी थी। मतलब फिर उसने उठ के और फिर एक और न करके फिर इसने फिर काढ़ूंगा आके मोटी मोटी झाड़ू मार दी थी मैंने। मतलब मोटी मोटी झाड़ू तो मार चालू भाई, मोटी मोटी झाड़ू तो मार चाले थो। मैंने ये तो हाथ धो के ना तूड़ा ताड़ा अपना ढोवण चालांगा। फिर भाई मैं काढ़ दिए थे इतना तो मैंने झाड़ू भी कट गई थी सारे के भाई। मैं ऊपर का मैंने जो ताता घाम में भी धरे धरे भी ताता ताता पानी हो जाए, इतना ताता पानी हो जाए। ये तो भाई गर्मियाँ में भी ताता पानी ना चावे, मतलब सीला पानी चावे है। सीला पानी जांडा में गरम और गर्मियाँ में सीला। भाई फिर झाड़ू झूड़ू काढ़ के हटियो मैं। फिर मम्मी बोली, "इब कट्टा की ये लिया।" फिर भाई मैं कट्टा की, कट्टा पल्ली वे लिया बोरे। फिर भाई मैंने दो बोरे काढ़े। फिर मैंने दो बोरे काढ़ के फिर मैंने इसमें समेट के मतलब दो बोरे तो काढ़ दिए, फिर उसे उल्टा कोड़ा हो गया भाई। फिर मैंने दो बोरे काढ़ी, फिर मैंने दो बोरे काढ़ के ना बाकी दो बच रहे थे, वे मैंने घाल दिए थे कट्टा में। मैंने इन्हें कट्टा में घाल के धर दूंगा। फिर मैंने घालण की आ गई थी बारी। फिर मैंने जल्दी बांध, फिर इसने करके सारे का, फिर अच्छी तरह बांध जोड़ कर धर दूंगा इसने। फिर भाई मैंने कातर ठाई, मैंने कातर कुतर ठा के ना, ले कातर कुतर ठा के और फिर चला अपने करण काम। फिर मैंने जिसी गैठ आई मैंने बांधनी है, वैसी तो मैंने गैठ बांध के भाई फिर मैंने धर दिया था यो गैठ गुठ मार मोर की। फिर गैठ तो करड़ी तो जिस मतलब इसमें हम कट्टे कुट्टे रख्या करा, जो भी इसमें मतलब फालतू फालतू कट्टे हैं। तो भाई बारी आ गई थी हाथ धोने की। भाई हाथ देखो कितने काले हो गए थे, इतने काले काले हो रहे थे बहुत ज़्यादा। तो भाई आप देख सकते हो, भाई काम करके हट्या थो, मैंने इब तो हाथ ना धो लियूँ और हाथ उतने धो धा की और फिर अपने चालांगे प्लाट में। तो भाई एक आ रहे थो, मतलब कि बुरा मत मानना, एक पागल आ रहा था भाई, उसने मैं धमकाने लग रहा था भाई, वो मानने नहीं था, मतलब बार बार फोन का आवे थो, मैं दूर हो लिया, मखा मतलब कि सुणा सुणा कोन, मतलब उन्हें सुणा कोनी, इशारा में समझाने पड़ा है उसते ही भाई मैंने, पर वो मान्या कोनी। फिर भाई बार बार फोन के आवे, तो मैं ले जल्दी हाथ ने धो के और इसने करके बंद अपने बाहर चालियो। जब भी लकड़ का होगा भाई, यो बैठ जा तो भाई उठण का नाम लेवा कोनी, उठण का नाम लेता कोनी भाई यो, मतलब गूंगा भी है, बहरा भी है भाई यो, सुणे कोनी इसने कुछ भी। मतलब कि मैं माफ़ी चाहता हूँ, गलती हो तो माफ़ कर देना कोई, ठीक है भाई। मैंने टुट्टी बंद करके और फिर मैंने करके साबण धर के फिर चाल पड़े थे हम प्लाट में। फिर प्लाट में आकर देखा भाई पड़ रहा था, प्लाट में आकर देखा तो भाई पड़ रहा था इसमें तूड़ा। तो भाई इसमें हमने गिरवाया है दो डंपर तूड़ा, फिर तूड़ा ताड़ा गिरवा दिया था। फिर हम इसने भाई ढका देंगे, मतलब कि ढकन ढुकन में वार हो जाएगी भाई। यो हमारा प्लाट का नज़ारा आप देख सकते हो बेशक से। तो भाई मम्मी पहले आई हुई थी भरण के लिए, मम्मी बोली ले आई हुई कट्टा ने भर ल्यूँ और इसने ढक भी चालांगा भाई इसने। फिर भाई मैं इसने ढक ढका के ने और मैं ढक ढका के इसने मैं चल इतना थे, मतलब जो हमारा प्लाट, मतलब हमने अड़े गिरवाया करा, मतलब ये मेरे दादा का प्लाट है, मतलब हमारा प्लाट है भाई पाछे मैं आपने दिखाऊंगा कड़े से हमारा प्लाट, कड़े से नहीं है प्लाट। तो भाई जल्दी जल्दी और सभी लाइक और सब्सक्राइब कर दो। तो आप देख सकते हो बेशक यो आड़े का चुगड़ दुख तो लेके हर यो से हमारा प्लाट, मतलब यो मेरे चाचा का, और भाई वो परला हमारा वो पापड़ी का पेड़ दिखा है ना, मतलब ऊंचा वाला, वो हमारा प्लाट है, मतलब ऊंचा पापड़ी वाला पेड़, वो हमारा प्लाट है भाई। तो मम्मी आड़े भरने लगी थी तूड़ा, फिर तूड़ा ताड़ा, फिर मैं आ गया था, मैं ले उड़े ने तो जल्दी जल्दी करया, फिर मम्मी जल्दी जल्दी हाथ चलाया मम्मी ने, फिर जल्दी जल्दी हाथ चला के ना, मैं ले जल्दी जल्दी भर के चाल, घाम भी ज़्यादा ही हो रहा है, इतना घाम हो रहा है, बहुत ज़्यादा घाम। फिर मम्मी ने बढ़ा दी थी स्पीड घालण की, फिर जल्दी जल्दी तूड़ा, फिर मैं तूड़ा ताड़ा भर के ने, और फिर भाई मतलब कि घर पे चलना है भी भाई, घर पे तो मैंने तो अपना ठा लिया भाई, दोनों बोरा भरया मम्मी ने, दोनों बोरा भर के ने, एक ने लेवण आ गए तो पापा, एक ने मैं ले जाऊंगा सर पे। फिर भाई सर पे भी ले जाना ज़रूरी होता है। तो बाय बाय सभी ने। और फिर इतने में ठा लिया था सर पे, ठा लिया था मैंने सर पे, मतलब बोरा। मैं चाल पड़ो घर की तरफ, मतलब कि टाइम हो गया है भैंस का जोहड़ पर ले जाने का। फिर भाई मैं जल्दी जल्दी मैं सर पर धर कर चाल पड़े थे। एक सर पर था कट्टा, एक हाथ में फ़ोन था, एक हाथ में भाई कट्टा था। भाई मैं ले इसका थोड़ा भी शूट कर ले भाई, थोड़ा मतलब कि पड़न हो रहा था कट्टा, मतलब हाल था, झोल दे रहा था भाई, भारा घणा है, तो भाई सर पर बोझ हो जा, इतना बोझ हो जा बहुत ज़्यादा। तो भाई बोझ तो भाई सभी ने लगा, इतना बोझ भाई उठे कोनी। तो मतलब एक साइकिल पर ले गयो तो पापा, और एक ने मैं ले जाने लग रहे तो। फिर भाई बालक देखने लग रहे थे उड़े ने, क्या करने लग रहा, क्या नहीं करने लग रहा। तो भाई बार बार मेरे चैनल को बूझ रहे हैं, क्या मतलब क्या नाम से है, किस नाम ते है। तो भाई बताना भी पड़ा है भाई, सपोर्टिंग खातर तो बताना भी पड़ेगा भाई आप चैनल। तो भाई मन्ने इतने में खोली थी भैंस, नीचे गयो भाई, नीचे जाके तो देख्या भैंस ने खोली। तो भैंस भी खोल खाल के ने फिर जल्दी जल्दी भैंस भी डंग भरने लगी थी, भैंस ने भी तिसाई मरने लग रही थी भाई। फिर भैंस भी सड़ सड़ भाज ली, मैं ले भैंस ने भजा दी हूँ तावड़ी तावड़ी। तो भाई भैंस ने स्पीड भी बढ़ाई थी, मतलब भैंस रुक गई, थक गई स्पीड बढ़ाने के लिए। तो भाई तो बहुत लंबा रास्ता पड़ जा है, मतलब जोहड़ पर जावण में और लेके आण में। तो मैंने जल्दी जल्दी हाकी भाई या, मैंने चाल जोहड़ पर चाल, जल्दी जल्दी भाज ले। तो वार हो रही है भाई, 5:30 हो गए थे, मतलब कि 5:30 हो जा है। ले जाते ले जाते वार घणी लग जा है, ले जावण में इतनी वार लग जा है, बहुत ज़्यादा। तो भाई आपने मैं जोहड़ पे जाके मिलता हूँ अपने सभी में। बाय बाय, राम राम सारा ने। तो भाई इतने में पहुँच गए।